हम गायक कलाकार पिंटू लहरी, नटराज स्टूडियो, मुन्ना मतलबी देखरेख में ये मेरा आज पहला प्रथम स्टूडियो के माध्यम से और हम गाने आए हैं नटराज जौनपुर पावन धरती के सिपाही। आज बड़ी खुशी की बात है, एक निर्गुण जा रहे हैं आप अशरफ भैया। आशा नहीं पूरी विश्वास है तमाम भोजपुरी भाई लोग पसंद करेंगे। कहना है हे मगन भइल तुलसी, मगन भइल तुलसी, हरि गुण गाय के मगन भइल तुलसी, हरि गुण गाय के मगन भइल तुलसी, हरि गुण गाय के मगन भइल तुलसी। संत महात्मा तुलसीदास प्रभु श्री राम के नाम के तर्क हो जाते हैं, आज उन्हीं का देन है। कहना है राजा खाए पूरी भाजी घिया ना लगाते, राजा खाए पूरी भाजी घिया ना लगाते, राजा खाए पूरी भाजी घिया ना लगाते, घिया ना लगा के पंचो घिया ना लगा के, घिया ना लगा के पंचो घिया ना लगा, घिया ना लगा के पंचो घिया ना लगा के। साधु बाबा सोवाई भुइया, साधु बाबा सोवाई भुइया, गोहनरा बिछाई के मगन भइल तुलसी हो हरि गुण गाय के, मगन भइल तुलसी हरि गुण गाय के, मगन भइल तुलसी हरि गुण हरि गुण गाय के, हरि गुण गाय के मगन भइल तुलसी हो हरि गुण गाय के, मगन भइल तुलसी हरि गुण गाय के, मगन भइल तुलसी हरि गुण गाय के। जय हो क्या बात है, क्या बात है। बार भी अशरफ तो लिखे बा ए भैया, वही संत समाज के लोग कैलन का भैया का कैलन राजा सौम्य तो सके और तकिया लगा के, राजा को अरे तकिया लगा के, राजा को और तकिया लगा के। साधु बाबा सोवाई भुइया, साधु बाबा सोवाई भुइया, गोनरा बिछाई के मगन भइल तुलसी हो हरि गुण गाय के, मगन भइल तुलसी हरि गुण गाय के, मगन भइल तुलसी हरि गुण गाय के। क्या बात है, जय हो। कबीर सुनाए भाई साथो, कहले कबीर सुनाए भाई साधो, कहले
जितने साधु महात्मा हो, आइए कबीर साहब का भाषा में जुड़ जाओ। कहना है कहले कबीर सुनाए भाई साधो, कहले कबीर सुनाए भाई साधो, कहले कबीर सुनाए भाई साधो। बिना तू क्या बात है? बिना तू लहारी ले भजनिया जन जनी संथनी के समझावे सनी आए समाज के लोगों क्या कहना है? क्या कहना है? संत महात्मा के परिभाषा सीखो और ज्ञान हो जाएगा, और उसी दिन आत्मा से परमात्मा मिल जाएगा। मिल जाएगा। वाह। संत महात्मा क्या कहते हैं? ओ मगन भइल तुलसी, हे मगन भइल तुलसी, हरि गुण गाय के मगन भइल